वाह ए महेश भैया, भूपेंद्र भाई हो, ए मोना जी, यही सावन के पावन महीना में भगवान भोलेनाथ की बारात राजा हिमांचल जी के यहाँ पहुँचल बा। यह बारात के नज़ारा देख के वो गांव जवार के लोग का कहता एक गीत के माध्यम से और वो सब के सुने के मिली। अरे राजा हो जा, जोरा नहीं थे। पोरे पिया चल ले, पोरे पिया चल ले, भोले और भंगिया परतिया देखी चल दिहली गाँव के अवरतिया, परतिया देखी चल दिहली गाँव के अवरतिया, परतिया देखी चल दिहली। पोरे पिया चल ले, पोरे पिया चल ले, भोले और भंगिया परतिया देखी चल दिहली गाँव के अवरतिया, परतिया देखी चल दिहली गाँव के अवरतिया, परतिया देखी चल दिहली। मिक्स बाय प्रीति रिकॉर्डिंग स्टूडियो, दयालपुर सारा। लागल निहारे लोग सावरी सुरतिया, बाटे बहुरा है दुल्हा गजबे बरतिया। ऐसन बारात तो हम कबो देखनी ना, बारात के तो जोड़ा नहीं। लागल निहारे लोग सावरी सुरतिया, बाटे बहुरा है दुल्हा गजबे बरतिया। देखी देखी हंसे लोग, देखी देखी हंसे लोग, पढ़ल पतिया परतिया देखी चल दिहली गाँव के अवरतिया, परतिया देखी चल दिहली गाँव के अवरतिया, परतिया देखी चल दिहली। मिक्स बाय प्रीति रिकॉर्डिंग स्टूडियो, दयालपुर सारा। भसमी लगौले और मिर्ग छाला, बिछिया के कुंडल गले सर्प के माला। अरे बड़े गजबे बाराती आइल बाबू। भसमी लगौले और मिर्ग छाला, बिछिया के कुंडल गले सर्प के माला। गावे रंजीत भजन, गावे रंजीत भजन, मुँह के संहतिया परतिया देखी चल दिहली गाँव के अवरतिया, परतिया देखी चल दिहली गाँव के अवरतिया, परतिया देखी चल दिहली गाँव के अवरतिया, परतिया देखी चल दिहली गाँव के अवरतिया।